मंगलमूर्ति मोरया ओम स्वाहा मंत्रपुष्पम ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणः ब्रह्मणस्पद आनश्रवन्नोतिभिस्ते तसादनम् ओम नमो मध्यो नमो अर्भकेभ्यो नमो युभ्यो नमः आशिनेभ्यः यजाम देवान्यदिशक्नवाममाचायं सस्रं समावृक्षे देवः मंगलमूर्ति मोरया ओम स्वाहा मंत्रपुष्पम ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणः ब्रह्मणस्पद आनश्रवन्नोतिभिस्ते तसादनम् ओम नमो मध्यो नमो अर्भकेभ्यो नमो युभ्यो नमः आशिनेभ्यः यजाम देवान्यदिशक्नवाममाचायं सस्रं समावृक्षे देवः।